ऐं जेॾी महिल मजलिस में अली ईंदो हो मौला अली हज़रत अबू बकर सिद्दीक़ अली जे चेहरे खे वेठो ॾिसंदो अलीअ जे चेहरे खे पुछुसि त अबू बकर हज़ूर जन फरमाए त अबू बकर जी मुहबत मुंहिंजी उमत ते वाजिब आहे तूं वरी अलीअ खे सोणे सिद्दीक़ फरमायो त मुंहिंजे नबीअ फरमायो आहे त अन्नज़रु इला वजहि अलीयुन इबादतुन अलीअ जे मुखड़े खे ॾिसणु अलाह जी इबादत आहे अलीअ जी ज़ियारत इबादत आहे इन जे करे मां अबू बकर अलीअ जे चेहरे जी वेठो ज़ियारत थो कयां امیر المومنین امام المتقین علی مولا علی مولا علی مولا امیر المومنین امام المتقین علی مولا علی مولا علی مولا حسینن میں حسین سچو صادق امین علی مولا علی مولا علی مولا حسینن میں حسین کعبے اندر انہی جی ولادت تھی مسجد میں جے جی شہادت عمر ان جی عبادت ریاضت امام المشرقين امام المغربين چو علی مولا علی مولا علی مولا علی مولا आहे अली हक जो वली दिल बर दिली आहे अली हक जो वली दिल बर अली उहो ई असदुल्ला उहो नूर अमीन अली मौला अली मौला अली मौला अली मौला असदुल्ला